जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family vlog में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद होही स्वस्थ हो, मस्त हो। और यहाँ देख सकते हो संगवारी हो, मैं भी मस्त हूँ। तो संगवारी हो, जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना, बेल आइकन ला दबा देना संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला लेके चलत हूँ हमर कबीरधाम जिला के फेमस जगह, जहाँ बहुत ही अच्छा, बहुत ही सुंदर सुहाना मौसम बने रथे संगवारी हो। तो वो जगह मैं आप मन ला लेके चलहूँ और आप मन मोर वीडियो के अंत तक बने रहो संगवारी हो। तो चलथन फिर आज वीडियो स्टार्ट करथन। आप मन देख सकते हो, हमन निकल चुके हैं अपन घर से और यहाँ जात हन, देख सकते हो अभी रास्ता म हन संगवारी हो, पैदल जात हन हमन, पैदल के मजा ही कुछ और है। तो संगवारी हो, देख सकते हो, हमन पहुँच चुके हैं थोड़ा दूर अउ यहाँ पे अभी थोड़ा ही दूर बचे हुए हैं, तो पहुँचने ही वाला हन संगवारी हो। तो आप मन ला हमन पहुँच के ओ जगह मा पूरा जगह के नज़ारा दिखाबो संगवारी हो, तो आप मन बने रहू। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं राहुल मोटर्स चौक। यहाँ पे देख सकते हो ठाकुर पारा। और संगवारी हो, आप मन ला लेके चलथन हमन हा ए तरफ आगे, तो आप मन समझ ही सकते हो कि ये जगह कौन जगह है। तो आप मन ला वहाँ जाके बताबो संगवारी हो, और आप मन कमेंट में जरूर बताओ कि ये कौन सा जगह है। तो संगवारी हो, यहाँ से हमन करथन एंट्री, और हमन कहाँ जाथन, बस कुछ ही पल में आप मन ला दिखाने वाला हूँ ओ जगह ला। और ये कौन सा जगह है, आप मन बता सकते हो। ए हरे हमर प्रवेश द्वार, जहाँ से अभी हमन हा एंटर करत हन संगवारी हो, अंदर जात हन। तो यहाँ ना, और बहुत ही बेहतरीन नज़ारा है संगवारी हो, आप मन देख सकते हो एमे के। और यहाँ देखो झील सरोवर, यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही सुंदर तालाब, यहाँ पे कमल फूल भी है संगवारी हो। अब तो समझ में आए गे होही कि कौन सा जगह है आप मन ला। यहाँ देख सकते हो शाम के नज़ारा बहुत ही सुंदर प्यारा है, हवय संगवारी हो, तो आप मन देख सकते हो ये पास। कमती गड्ढा है, वो कमल फूल की। तो ये हरे काली मंदिर, आप मन ला लेके चलथन अंदर अभी। तो आप मन देख सकते हो, हमन आए हन सुधा वाटिका, कबीरधाम जिला के काली गार्डन, जो बहुत ही ज्यादा प्रसिद्ध है संगवारी हो। और आप मन ला लेके चलथन अभी अंदर, तो चलो फिर आओ अंदर चलते हैं अभी। तो यहाँ से देख सकते हो संगवारी हो, बहुत ही प्यारा नज़ारा दृश्य जो हवे अंदर में है। आप मन ला लेके चलत हूँ अभी मैं अंदर और पूरा काली गार्डन के आप मन ला दर्शन कराहूँ संगवारी हो। बहुत ही सुंदर प्यारा नज़ारा हवे, तो चलथन फिर आप मन ला लेके अंदर। तो फ्रेंड, यहाँ से शुरू करथन हमन हा काली गार्डन के अंदर में एंट्री करथन। अब चलथन आप मन ला पूरा अंदर ले जाके। अब कुछ ही देर में यहाँ पे बहुत ही ज़्यादा भीड़ होने वाला है, तो आप मन देख सकते हो यहाँ पे मस्त हरा भरा पेड़ पौधा वृक्ष लगे हुए हैं। तो यहाँ पे बहुत ही सब झन कवर्धा से यहाँ पे आथे संगवारी हो घूमे बर। देख सकते हो अभी शाम के हमन आए हन 5 बजे और यहाँ अभी भीड़ शुरू होने वाला है धीरे धीरे करके। फ्रेंड, यहाँ देख सकते हो अंदर के माहौल बहुत ही सुंदर हरा भरा और यहाँ पे सब झन इवनिंग वॉक करे ला आथे, घूमे ला आथे संगवारी हो। और हमन आप मन ला दिखाबो बड़े वाले, यहाँ पे आगे आ जाओ। कम। तो यहाँ से देख सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया लइका मन बर खेले बर भव्य का है यहाँ हाथी। तो पास में आके दिखाओ, आ जाओ। तो यहाँ देखो, बहुत ही बड़ा हाथी हे संगवारी हो, लइका मन के खेले बर बनाए गे हवय। आप मन देख सकत हो, ये दे, बहुत ही बढ़िया। और यहाँ देखो, बहुत ही बड़ा सा विशाल हाथी मूर्ति बने गे हवय, जहाँ पे लइका मन आके बहुत बढ़िया खेलथे संगवारी हो। यहाँ देख सकत हो, ये सूंड वगैरह बड़े बड़े। तो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ आप मन। तो संगवारी हो, यहाँ देख सकत हो विशालकाय हाथी, और बहुत ही भव्य है। यहाँ पे देख सकत हो हाथी बने हुए हैं, यहाँ से देख सकत हो आप मन, ये देखो। और यही गार्डन के बहुत बढ़िया सुंदरता है संगवारी हो, हमर सुधा वाटिका काली गार्डन। संगवारी हो, यहाँ देख सकत हो लइका मन के खेले के बहुत ही बढ़िया यहाँ पे झूला वगैरह, यहाँ देख सकत हो आप मन, बहुत ही प्यारा। यहाँ पे आथे लइका मन खेले बर और मस्ती करे बर संगवारी हो। यहाँ देख सकत हो बहुत ही अच्छा अच्छा है, ए तरफ देखो, ये लइका मन मस्त मस्ती करत हे। तो यहाँ देख सकत हो, ये हमर काली गार्डन के खूबसूरती है संगवारी हो, जहाँ पे छोटे छोटे लइका मन मस्त खेले बर आथे। और हमू मन आएन संगवारी हो आज दिखाए बर आप मन ला। तो चलो आगे आओ, आप मन ला दिखाने वाला हूँ मैं यहाँ। तो यहाँ देखो मस्त मस्त है, देखो लइका मन खेलत हवय, झूलत हवय। और यहाँ देख सकत हो अभी बैठ के यहाँ पे नाश्ता वगैरह भी अपन अपन घर से लेके आए रहिथे, अपन अपन परिवार के साथ यहाँ पे बैठ के मस्ती करते हुए खाथे संगवारी हो। तो चलो अभी आगे लेके चलते हैं आप मन ला, चलो बंद कर। तो यहाँ देख सकत हो सब झन अपन अपन परिवार के साथ यहाँ घूमे ला आथे संगवारी हो, शाम के टाइम और मॉर्निंग में भी आथे घूमे बर। देखो बच्चा मन मस्त है ऐसे, तो यहाँ देखो कैसे मस्ती करते हुए एकदम झूलत हवय बहुत ही तेजी से। यहाँ पे ऐसी सब झन मस्त एंजॉय करथे संगवारी हो। तो आप मन देख सकत हो यहाँ, ये देखो आगे भी बहुत ही ज़्यादा यहाँ पे घिसल पट्टी वगैरह, झूला वगैरह हवय। तो आप मन ला लेके चलथन अभी हमन ह आगे। तो यहाँ देखो फ्रेंड, कितना मस्ती करते हुए लड़का मन बहुत ही तेजी से झूलना झूलत हे। यहाँ देख सकत हो आप मन। पटकन उठा ले, पटकन उठा ले। तो यहाँ देखो। कलिया टूट गए रे। ये देखो। तो यहाँ देख सकत हो, ये देखो छोटे छोटे बच्चा मन मस्त घिसल पट्टी में घिसलते हुए यहाँ पे देख सकत हो आप मन। तो संगवारी हो, यहाँ देख सकत हो मस्त छोटे छोटे बच्चा मन यहाँ पे घिसल पट्टी में कैसे, देखो, मजा लेते हुए। और हमन भी यहाँ पे फुल एंजॉय करते हुए यहाँ देख सकत हो सब झन घूमे फिरे ला आए हुए हैं अपन अपन फैमिली, अपन अपन लइका के साथ। और यहाँ देखो पीछे में मस्त झूलना झूलत हे लइका मन ह संगवारी हो, तो देख सकत हो आप मन। देख सकत हो यहाँ ये दे, ये भी झूलत हे। चल अब। तो यहाँ देखो, ये देखो। तो यहाँ देखो, यहाँ से हमन निकलथन आगे की तरफ, आगे चलथन संगवारी हो आप मन ला लेके। तो संगवारी हो, यहाँ पास देख सकते हो बहुत ही बढ़िया झील के नज़ारा बहुत ही सुंदर है और बहुत ही बढ़िया है। पास में देख सकते हो सौपत्ती लाल लाल नजर आथे, ए तरफ देख सकते हो आप मन यहाँ से। तो चलो आप मन ला लेके चलथों मैं यहाँ आगे। यहाँ देखो हमार फ्रेंड मिल गया हुआ एक झन, और हमन जाथन संगवारी हो अभी आगे की तरफ। तो यहाँ से चलथन अभी हमन हा आगे की तरफ। तो चलो अब, तो यहाँ देख सकते हो बहुत ही प्यारा, बहुत ही सुंदर ए पास के जो नज़ारा बहुत ही बेहतरीन हवय। तो फ्रेंड, आप मन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं गार्डन के दूसरा भाग में। और यहाँ पास देखो, बहुत ही छोटे छोटे कीड़ा उड़ा आथे संगवारी हो शाम के टाइम में, एकर कारण। और देखो, अभी हमन जाथन, अभी आप मन ला आगे लेके चलथन, तो आप मन बस बने रहू। यहाँ सामने में देख सकते हो, छोटे से मंदिर हरे, यहाँ पास देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, यहाँ पास देख सकते हो, बहुत ही सुंदर हमर छत्तीसगढ़ के कल्चर यहाँ पास मूर्ति बने हुए हैं, आप मन देख सकते हो पूरा यहाँ से वहाँ मस्त है। तो कैसे लगत हे मेरे यहाँ, आप मन जरूर बताओ संगवारी हो कमेंट करके। और यहाँ देख सकते हो मस्त बहुत बढ़िया काली गार्डन में बनाए हुए हैं। तो चलाओ एक नजर आप मन ला पास से दिखात हूँ संगवारी हो, आ जाओ। तो यहाँ देखो, यहाँ से देख सकते हो आप मन पूरा। हाँ, वही साइड भी देख सकते हो, ये तरफ देखो पूरा बने हुए हैं हमारे छत्तीसगढ़ के पूरा। तो संगवारी हो, यहाँ से देख सकते हो बहुत ही प्यारा नज़ारा है। यहाँ पास बहुत ही बढ़िया तरीका से बनाए गए हुए हमर छत्तीसगढ़ के कल्चर के साथ। यहाँ पे देख सकते हो लइका ला कैसे अपन गोदी में पाए हुए है महतारी हा। तो यहाँ पे देख सकते हो आप मन एदे, और बहुत ही सुंदर यहाँ पास के नज़ारा जो है। अब चलथन संगवारी हो हमन आगे यहाँ से। देखो पूरा गांधी गार्डन भर लइका मन के झूले की व्यवस्था करे गया हवय, झूलना वगैरह यहाँ पे देख सकते हो। लइका मन यहाँ पे भी झूलते हुए और आगे में भी झूलत हे संगवारी हो ओ पास, तो आप मन देख सकते हो। अब हमन चलथन आगे की तरफ, ये तरफ। संगवारी हो, यहाँ पास के नज़ारा देख सकते हो आप मन, बहुत ही प्यारा, बहुत ही सुंदर हवय। यहाँ देख सकते हो आप मन एदे। तो यहाँ देखो लाइट जल चुके हवे। यहाँ देख सकते हो संगवारी हो, भव्य महाराणा प्रताप के यहाँ पे मूर्ति बने हुए हैं। तो आप मन देख सकते हो गार्डन के दूसरा छोर में बने हुए हैं। यहाँ पे देख सकते हो आप मन। यहाँ देखो। फ्रेंड, आप मन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं पूरा काली गार्डन गोल घूम के गेट के पास। तो यहाँ देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, अब हमन निकलने वाला हन यहाँ से। तो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। और ये हरे हमर काली गार्डन, यहाँ देख सकते हो आप मन, बहुत ही सुंदरता से भरे हुए। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पहुँच चुके हैं सामने में गार्डन के, काबर कि पूरा गार्डन ला घुमा के आप मन ला दिखा चुके हों संगवारी हो। तो कैसे लगिस आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। और यहाँ पास देखो, अभी घुमैया मन के कमी नहीं है, बहुत ही अभी भीड़ बने हुए हैं, आते हुए हैं घुमैया मन, यहाँ पे देख सकते हो। और हमन जात हन अभी घर। तो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। और जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दू संगवारी हो, बेल आइकन ला दबा देना। तो संगवारी हो, आज के लिए इतना ही रहिसे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन आप मन से नेक्स्ट वीडियो में।